Back in the days we ran so fast. अब थोड़ा slow है पर दिल है खास. Same old boots, थोड़ा pain दिल के अंदर. We still got game. सुबह उठ के stretch करनी. बच्चे बोले अप्पा शुक या परी. पुरानी जर्सी यादें साथ. स्कूल के दिन से ये फुटबॉल रात. खेले हैं पर दिल जवान. अभी भी चेस करे हर एक मैदान. बच्चे बोले अप्पा शुक गया. अम्मा बोले शुक गया. थोड़ा स्लो पर दिमाग तेज. गेम पढ़ते हैं जैसे चेस. दौड़ कम पर पास परफेक्ट. एक ही मूव मैच रिफ्लेक्ट. तड़े अपा गोल कप. सुनो ये कॉल. 40+ but we give our all. गिर के उठना यही है गेम. जीत हो या हार same ही फले. तड़े अपा गोल कप. Feel the pride. Family cheering from the side. चलो अपा आवाज आए. दिल से खेलो जीत ही जाए. Warm up slow पर shot जबरदस्त. अरे पास कर थोड़ा loud थोड़ा fast. Marcus go. Space they are still playing like a superstar. एक दो pass वाह क्या बात. Flashback guy हर एक रात. अपना सही speed भी कम. फुटबॉल का जुनून कभी ना कम. बच्चों के लिए ये खेल है प्यार. घर वालों का मिलता है सपोर्ट हर बार. दोस्तों के साथ ये रिश्ता पुराना. ये ग्राउंड ही है अपना जमाना. अरे अपा गोल कप उठो दिखाओ. एक जैसा नंबर सबको बताओ. हर एक के रुन में हर एक नाम. जिंदा है अपना फुटबॉल का अरमान. बड़े अपा गोल कप गुंजू थे. हर कोने में आवाज उठे. कल भी यही आज भी सेम. दिल से खेलोगे still got game. अप्पा अप्पा धीरे चल. मैंने गोल करे तो फुल धमाल. अप्पा अप्पा एक और रन चौबीस plus but forever young. 아니, 저리 니바 두시네. 된다고 수신 그래. 단대 차려야 니가 레골레골에 가마 숨제식 도사샤. 문고 두글랭게 고락바. 아니, 문고 삼보드 롭지. 아니, 게 남자 엠벨라. 단대 차려야 접수하게 독대시오래. 냥가 단다잖아. 오호, 이만에 볼로야. 내 토마소. 대 냥가래 단다. 냥가는 또 로벤 아마 시바. 디지릭산 요나소. 빼하고 다델라 든델이요 말에. 수리요 유베갑라 든델이요 말에. 쉬오야고 쉬나 쉬오야고. 항상야. ana thuba ge tanda rokwa se simba te ago nangso tanda chala shilong tadi nyanga nal to nyenge sajena to tanda chala oho tadi pe nyanga chas so nyanga sho chas tadi tadi ana korang pe ago yuna sang keba pe ago shilong roga te na so jasoma yangja ana keba chaldo 빼하고 보라고 빼하고야 까나서 빼하고 어시스턴트 레프리는 아니 그 단다 냥가 차 볼로 냥가나 다디 볼로 마마마마마 차도래 단대 잘랑나 죽지 신용 장나 죽지 다디 냥가 사제래 냥가 고라고 빼하고 태어났어 고라고 항상 하고 태어났습니다 이 고라고 사제래 고라고 문에 고라고 나온 빼하고 고라고 먼저 빼하고 되나로래 아니 슈르견샤 다 단대 차래야 angna chukchi chal bolnyar shosha tadi nyangar ta imbaine tidi hangsa ya kunos hangsa ya tadi
볼을 빼고 일어났어요. 어허허. 앙당하게 빼고 일어났어. 다시 클라이래. 따뜻 빼고 떼놨어. 딘딜 참았어. 빼고, 빼쪽부터 그러냐. 빼쪽부터 따뜻 빼자빼자 숨 차서야 돼. 빼, 항상 올라나서, 항상 앙당 뒷박에. 그랑 원래 그랑 빼고 대서 대만하신 그랑 빼고 일어나서 잡지 지리루가 볼을 숨다 아니 뭔것 도글링 아니 레고르치네 다른 게 지리 니버디 도신 사소